मिंटू म्यूजिक स्टूडियो की भक्तिमय प्रस्तुति। हंस सवारी करके अइहे हमारा दुआरी गे मैया गे माँ सुनो। हंस सवारी करके अइहे हमारा दुआरी गे मैया अइहे दुआरी गे मैया डीजे बजाई के करबो तोहर पूजाई गे मैया पंडित बोलाई के करबो तोहर पूजाई गे मैया। हंस सवारी करके अइहे हमारा दुआरी गे मैया अइहे दुआरी गे मैया डीजे बजाई के करबो तोहर पूजाई गे मैया पंडित बोलाई के करबो तोहर पूजाई गे मैया। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा। मोबाइल नंबर 8097293257। तोहर महिमा जानो दुनिया जहान गे हमरो नैया के मैया लगा दी है पार गे। तोहर महिमा जानो दुनिया जहान गे हमरो नैया के मैया लगा दी है पार गे। मन में छइए बसरदा हमर दिए तू पुराई गे मैया दिए तू पुराई गे मैया डीजे बजाई के करबो तोहर पूजाई गे मैया आसन लगाई के करबो तोहर पूजाई गे मैया। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा। मोबाइल नंबर 8097293257। अमित में से कर तो मंडप तैयारी नीतीश सजा के रख तो पूजा के थाली। अमित में से कर तो मंडप तैयारी नीतीश सजा के रख तो पूजा के थाली। कृष्ण बेदर्दी राजस के नहीं जाई है भुलाई गे मैया जाई है नहीं भुलाई गे मैया डीजे बजाई के करबो तोहर पूजाई गे मैया आसन लगाई के करबो तोहर पूजाई गे मैया। मिंटू म्यूजिक स्टूडियो बेड़चौ।